कहते माई के छोड़ दी बाबूजी के छोड़ दी सब यूट्यूबर के छोड़ दी मर जाए सभी हमारे खानदान हो जितना यूट्यूबर देखो तारू इस सब हमारे खानदान के हो गावे वाला इनकर और रिकॉर्ड करे वाला इनकर बना खड़ा ना बड़ी तारा बहन अरे छोड़ दी ना तो कोहड़ा फाट जाही कोहड़ा फाट जाए तो कोसी मुआ दे बाह रे मरद बाह रे मर्दे तू बोला तारो ये हमरा का पानी पिया के धो दे बिया एकरी बहिनी के अरे छोड़ दी ना तो पनीर फेंक दी बाबा मुआ दे मर्दे करा 24 घंटा कलह वह मर्दे मेरा के झगड़ा होता मारी के अगर मर्द रुसल बड़े आ मेरा रू कहते कि सुन तनी तनी बात खाती कोहना जाइले आज के बात क्रिया कहते लोग के कुछ न बोले रउआ माई के कहल सब करे घर आंगन करे पहला मैंने मर जब लेके बोले ना चली बकरी के लेड़ी के घुगनी बनौले बनी खाली गधा के लीद के तरकारी बनौले बानी आ हाथी के लीद के पकौड़ी छोड़ले तो मन करी कि 5 दिन औरी ना खाई कर जितने मौगी मनावली सोचते मर्दा औरी ताव धरल चल तर भी नहीं हसे सुनी ना तन बदकत किसी आ जाइले अरे एकदम ताजा बकरी के लेड़ी रहलो खूब बने तेल में फ्राई कर जतर कि ना दो ना खाए अच्छा मेहरारू से क दिन को नहीं बो दिन 1 दिन 2 दिन 3 दिन 4 दिन 5 दिन जब मनावत हार जी छोड़ दी कह के जा खाई बाबा ऊपर पर हम जाता नहीं अब लगभग पेड़ा जो है भूलाइलो पूछ दी अब पूछल बन कर दिले बिया अब जो तर जे करे सतन भूलाइलो अगर मुंह टोती तो हम खाइए लेती काहे कि पेट में चूहा कूदल चालू बा अभी फिर में बड़ी जे मौगी बना के कब धो के सुते जाती है आ मौगियो फिर में बिया जे नाती भूखात कब बड़े जैसे मौगी धो के सुते गई केवाड़ी खोल के भात तो भात है आ दाल तो दाल तले मौगी देख के कहते का हो निहोरा करते त ना खगो अनहरे में बैठ के गेल हत नु बड़ो तो बरा लजाही के न परी तो कह जे का करबो खाली बने ना एक और मतलब होला 5 दिन पूछली एक दिन और पूछ दे तू तो का हो ओ दिन प्लान बनलो न कि आज खाइए ले लेकिन ओ दिन से तू हड़ताल को दे वही को मरते मेरे को झगड़ा हो जाता सुनता रो का अई तो मेहरारू गरम भी अरे भाई एक हाला मत करी ये हाला करत में पकड़ा जाइए 5100 रुपया दंड लागी अगर 24 घंटा के लिए देश से निष्कासित कर दिया सुनता रहो का करता घरवा का बात बा देखो ना गई रहनी है साहू जी की यहाँ साहू जी जानते बड़ू हमारे सब आदर्श तनी तू को रोटी पहले बनाओ अरे बता खाली खाई के फेर में रही ली तार भाई कमाई के फेर में रहले तार भाई कमाई के फेर में रहले कमाए हम तो खाई के रोटी बनाओ खाना ना बनी बोले तेरे खाना ना बनी काहे ना खाना बनी रे अलगा होके ई के करा घर के भाषा ले रे नुनु बाबू के भाषा ते बोले लगले नुनु बाबू के कौन ठीक बा रे का भइल बा नुनु बाबू दुनु बा मला रोटी बना खाना ना बनी एक में खाना बनी हम कहतरी ना बनी ना बने बू ना बने बू ना बने बू घूम के था कहने पड़े तर मारे के लोग मार दी अब मारला के बाद देखे उनका चेहरा पर हंसी ना रहेला जाके के दूरा बैठ जाई है लड़का जब जैसन तो कहे जे ए बाबू ए सुनबे देखबे हमरा जंगलवा में धुआं नहीं फेंको अभी कर भीतरे हवा डबा धोइले बा यू तो मरिए जाई रात मिरात हमहू जाए एगो गाभिन बकरी बिया हो चाहिए रंजा भाई के एगो गाभिन बकरी बिया 800 किलो मौगी के दूध पिए खाती
आ जान जाए जो ने ओकर भइल त ने ओकरो हो अब रंजा भाई सोचता जे एकर फेंसा खाई कि एकर फेंसा खाई बड़ा फिर में पड़ गई तो हम कहनी कि दोनों फेंसा के मेरा आ सत्येंद्र शर्मा के घर भेजबा उहे मेहरारू लागो रूए मरद तो खूब कसले बा 4 लात कसले बा रात भर कसले नतिया रंजइया उदारावा पर बैठी के आहू मोची दिहुए रे ए माई देखबा हमरा घरवा में के रोता हो हमारे उपेंद्र भाई भाभी जवाई भाई बोली माई सारा पोटा छिड़क दल काले लइका भौए रंजइया के आज ओछवानी के जगे हुकले रे ए लाला बो अब तोरा घर में ना रहे कहाँ जाइबे अरे रंजइया नतिया हमार कोठो लइका बैठल त फेर उपाट देले बाड़ी हम ना रहबो कहाँ जाइबे अरे नतिया के बेटा मर जाए डूब जाए धस जाए तोरा घर में रहे को अपना माई से अलगा होखबे मार के तार पुट्ठा काट लेबे ई बेरा पुठा कटबो हां हमार जौन पाप लगत तौनो न लगे अच्छा तथा घर जीवतिया के दही कहाँ से आई अच्छा 5 भाई बहन सब सुई दे दे के निकालब सब आ कहीं अगे में फाइनल पेन्हा गईनी तब तो बाते बेटा से धरइबे ना करी तहर बाबू हट जाए ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे ना रहे रे कहाँ जाइबे जितना ते हमरा के मरले बाड़े ते नतिया के बेटा तोरा घर में आग लगा के छोड़े कामना खानदान के हिया रे खानदान हमर खानदान देखो तारे रे हमरा पहले ते एगो बियाह कइले रहली आ तोर कम जाते की रे ओ मौकी काहे मर गई रे ते पीपू हुनी ले बड़ा बिगड़ा में हरारू भी है भाई तोरा के देख लेले रहे कि हमरा लगत हम ना रहबे कना घर में तू हां जान राजा समलिया जहीदवा के नाती हमरा बियाह में बेंड लेके आइल नाती मार के तोहरो पतकी फाड़ दी हाय मरले बा हमरा के हाय तोरा के घर जाए नजर जाए चौका ठेले बना एगो चचीर पारे तोर फोटो बनाए आ 5 चोता थूक के आ 5 चपल तोरा के अरे हमरा के मरले बाड़ा मुअली के मरवा हो जात बान नाती हमरा हरवा हो जात नाती रउआ नो अगुआ रहनी तू नाती अगुआ हमार जिंदगी खराब हम ना रहे मुखिया जी के नालिश करब जाके घेरिया लाला घेरिया हो हम ना रहे तोरा घर में कहाँ जाइबे रउआ सरपंच है नाती पंचायत करे नाती हम नहीं हरा हो अरुण बाबू बड़ी हमरा के नदी मरले बा अब 1 हफ्ता भइल लइका भइले हमर दूध छोटा गइल बा
फिर हमरा परम आदरणीय अरुण बाबू प्रणाम करता नाती हमा नाई हर तू नाती भातार मार के हेने भागल नाती हमा नाई नाई नाती हमा नाई कार्य बुढ़िया बेटा के भीरा दे तारू आके बथानी में बैठा तारू बड़ा बिगड़ा बिया भाई सासे के मारती आई सब जना के मारे सब जना के मुखिया जी कहनी है कि सबन के मार अच्छा नाती हमा नाई अटूट प्रेम है मामी भगना के मामी जितना भगना का मान दे दुनिया में केहू न माने बहुत मरले का दवाई इहो नाती ना सुने ले इहो तो खड़ो के कहले जो औरी हुकुम नाती हमा नाई हरवा हो नुनुआ हो नुनुआ तू ही नाती पीट बौला हो नुनुआ नाती ठीक दवाई कहले बा तू मछलियों को तारू ठीक कहले बा तू तो चाहते रही हो नाती हमा नाई हरा हो